কথা দিলাম আপনার জীবনে এবার সফলতা আসবেই। আজ চৈত্র মাসের মঙ্গলবার, হনুমানজি নিজে আপনার ভাগ্যের দ্বার উন্মুক্ত করে দেবেন। আজ মাত্র সামান্য কিছু সময় আপনার নিজের জন্য রাখুন। সম্পূর্ণ ভক্তি এবং বিশ্বাস নিয়ে মাত্র 41 বার শ্রবণ করুন এই শক্তিশালী হনুমান মন্ত্র। এই মন্ত্রের প্রতিটি শব্দ আপনার জীবনের নেতিবাচক শক্তিকে দূর করবে আর এনে দেবে শক্তি, সাহস এবং অটুট আত্মবিশ্বাস। যে ইচ্ছে এত দিন আপনার জীবনে আটকে ছিল, আজ সেই ইচ্ছে পূরণের পথে প্রথম আলো জ্বলবে। যে বাধা আপনাকে এতদিন থামিয়ে রেখেছিল, আজ তা একেবারে ভেঙে যাবে। আজকের এই ক্ষুদ্র পদক্ষেপই আপনার জীবনে বড় পরিবর্তন নিয়ে আসবে। তাহলে আসুন বন্ধুরা, আমরা এবার 41 বার শ্রবণ করি হনুমানজি সেই শক্তিশালী মন্ত্রটি। ওং নমো ভগবতে হনুমতে মম কার্যেষু জল জল প্রজ্জ্বল প্রজ্জ্বল অসাধ্যম সাধ্য সাধ্য মম রক্ষ রক্ষ সর্বদুর্ভেষ্ট হুম ফট স্বাহা। ওং নমো ভগবতে হনুমতে মম কার্যেষু জল জল প্রজ্জ্বল প্রজ্জ্বল অসাধ্যম সাধ্য সাধ্য মম রক্ষ রক্ষ সর্বদুর্ভেষ্ট হুম ফট স্বাহা। ওং নমো ভগবতে হনুমতে মম কার্যেষু জল জল প্রজ্জ্বল প্রজ্জ্বল অসাধ্যম সাধ্য সাধ্য মম রক্ষ রক্ষ সর্বদুর্ভেষ্ট হুম ফট স্বাহা। ওং নমো ভগবতে হনুমতে মম কার্যেষু জল জল প্রজ্জ্বল প্রজ্জ্বল অসাধ্যম সাধ্য সাধ্য মম রক্ষ রক্ষ সর্বদুর্ভেষ্ট হুম ফট স্বাহা। ওং নমো ভগবতে হনুমতে মম কার্যেষু জল জল প্রজ্জ্বল প্রজ্জ্বল অসাধ্যম সাধ্য সাধ্য মম রক্ষ রক্ষ সর্বদুর্ভেষ্ট হুম ফট স্বাহা। ওং নমো ভগবতে হনুমতে মম কার্যেষু জল জল প্রজ্জ্বল প্রজ্জ্বল অসাধ্যম সাধ্য সাধ্য মম রক্ষ রক্ষ সর্বদুর্ভেষ্ট হুম ফট স্বাহা। ওং নমো ভগবতে হনুমতে মম কার্যেষু জল জল প্রজ্জ্বল প্রজ্জ্বল অসাধ্যম সাধ্য সাধ্য মম রক্ষ রক্ষ সর্বদুর্ভেষ্ট হুম ফট স্বাহা। ওং নমো ভগবতে হনুমতে মম কার্যেষু জল জল প্রজ্জ্বল প্রজ্জ্বল অসাধ্যম সাধ্য সাধ্য মম রক্ষ রক্ষ সর্বদুর্ভেষ্ট হুম ফট স্বাহা। ওং নমো ভগবতে হনুমতে মম কার্যেষু জল জল প্রজ্জ্বল প্রজ্জ্বল অসাধ্যম সাধ্য সাধ্য মম রক্ষ রক্ষ সর্বদুর্ভেষ্ট হুম ফট স্বাহা। ওং নমো ভগবতে হনুমতে মম কার্যেষু জল জল প্রজ্জ্বল প্রজ্জ্বল
असाध्यं साध्य साध्य मम रक्ष रक्ष सर्वदुर्भेष्ट हुम फट् स्वाहा। ओं नमो भगवते हनुमते मम कार्येषु जल जल प्रज्वल प्रज्वल असाध्यं साध्य साध्य मम रक्ष रक्ष सर्वदुर्भेष्ट हुम फट् स्वाहा। ओं नमो भगवते हनुमते मम कार्येषु जल जल प्रज्वल प्रज्वल असाध्यं साध्य साध्य मम रक्ष रक्ष सर्वदुर्भेष्ट हुम फट् स्वाहा। ओं नमो भगवते हनुमते मम कार्येषु जल जल प्रज्वल प्रज्वल असाध्यं साध्य साध्य मम रक्ष रक्ष सर्वदुर्भेष्ट हुम फट् स्वाहा। ओं नमो भगवते हनुमते मम कार्येषु जल जल प्रज्वल प्रज्वल असाध्यं साध्य साध्य मम रक्ष रक्ष सर्वदुर्भेष्ट हुम फट् स्वाहा। ओं नमो भगवते हनुमते मम कार्येषु जल जल प्रज्वल प्रज्वल असाध्यं साध्य साध्य मम रक्ष रक्ष सर्वदुर्भेष्ट हुम फट् स्वाहा। ओं नमो भगवते हनुमते मम कार्येषु जल जल प्रज्वल प्रज्वल असाध्यं साध्य साध्य मम रक्ष रक्ष सर्वदुर्भेष्ट हुम फट् स्वाहा। ओं नमो भगवते हनुमते मम कार्येषु जल जल प्रज्वल प्रज्वल असाध्यं साध्य साध्य मम रक्ष रक्ष सर्वदुर्भेष्ट हुम फट् स्वाहा। ओं नमो भगवते हनुमते मम कार्येषु जल जल प्रज्वल प्रज्वल असाध्यं साध्य साध्य मम रक्ष रक्ष सर्वदुर्भेष्ट हुम फट् स्वाहा। ओं नमो भगवते हनुमते मम कार्येषु जल जल प्रज्वल प्रज्वल असाध्यं साध्य साध्य मम रक्ष रक्ष सर्वदुर्भेष्ट हुम फट् स्वाहा। ओं नमो भगवते हनुमते मम कार्येषु जल जल प्रज्वल प्रज्वल असाध्यं साध्य साध्य मम रक्ष रक्ष सर्वदुर्भेष्ट हुम फट् स्वाहा। ओं नमो भगवते हनुमते मम कार्येषु जल जल प्रज्वल प्रज्वल असाध्यं साध्य साध्य मम रक्ष रक्ष सर्वदुर्भेष्ट हुम फट् स्वाहा। ओं नमो भगवते हनुमते मम कार्येषु जल जल प्रज्वल प्रज्वल असाध्यं साध्य साध्य मम रक्ष रक्ष
सर्वदुर्भेष्ट हुम फट स्वाहा। ओं नमो भगवते हनुमते मम कार्येषु जल जल प्रज्वल प्रज्वल असाध्यं साध्य साध्य मम रक्ष रक्ष सर्वदुर्भेष्ट हुम फट स्वाहा। ओं नमो भगवते हनुमते मम कार्येषु जल जल प्रज्वल प्रज्वल असाध्यं साध्य साध्य मम रक्ष रक्ष सर्वदुर्भेष्ट हुम फट स्वाहा। ओं नमो भगवते हनुमते मम कार्येषु जल जल प्रज्वल प्रज्वल असाध्यं साध्य साध्य मम रक्ष रक्ष सर्वदुर्भेष्ट हुम फट स्वाहा। ओं नमो भगवते हनुमते मम कार्येषु जल जल प्रज्वल प्रज्वल असाध्यं साध्य साध्य मम रक्ष रक्ष सर्वदुर्भेष्ट हुम फट स्वाहा। ओं नमो भगवते हनुमते मम कार्येषु जल जल प्रज्वल प्रज्वल असाध्यं साध्य साध्य मम रक्ष रक्ष सर्वदुर्भेष्ट हुम फट स्वाहा। ओं नमो भगवते हनुमते मम कार्येषु जल जल प्रज्वल प्रज्वल असाध्यं साध्य साध्य मम रक्ष रक्ष सर्वदुर्भेष्ट हुम फट स्वाहा। ओं नमो भगवते हनुमते मम कार्येषु जल जल प्रज्वल प्रज्वल असाध्यं साध्य साध्य मम रक्ष रक्ष सर्वदुर्भेष्ट हुम फट स्वाहा। ओं नमो भगवते हनुमते मम कार्येषु जल जल प्रज्वल प्रज्वल असाध्यं साध्य साध्य मम रक्ष रक्ष सर्वदुर्भेष्ट हुम फट स्वाहा। ओं नमो भगवते हनुमते मम कार्येषु जल जल प्रज्वल प्रज्वल असाध्यं साध्य साध्य मम रक्ष रक्ष सर्वदुर्भेष्ट हुम फट स्वाहा। ओं नमो भगवते हनुमते मम कार्येषु जल जल प्रज्वल प्रज्वल असाध्यं साध्य साध्य मम रक्ष रक्ष सर्वदुर्भेष्ट हुम फट स्वाहा। ओं नमो भगवते हनुमते मम कार्येषु जल जल प्रज्वल प्रज्वल असाध्यं साध्य साध्य मम रक्ष रक्ष सर्वदुर्भेष्ट हुम फट स्वाहा। ओं नमो भगवते हनुमते मम कार्येषु जल जल प्रज्वल प्रज्वल असाध्यं साध्य साध्य मम रक्ष रक्ष सर्वदुर्भेष्ट हुम फट स्वाहा।
ওং নমো ভগবতে হনুমতে মম কার্যেষু জল জল প্রজ্জ্বল প্রজ্জ্বল অসাধ্যম সাধ্য সাধ্য মম রক্ষ রক্ষ সর্বদুর্ভেষ্ট হুম ফট স্বাহা। ওং নমো ভগবতে হনুমতে মম কার্যেষু জল জল প্রজ্জ্বল প্রজ্জ্বল অসাধ্যম সাধ্য সাধ্য মম রক্ষ রক্ষ সর্বদুর্ভেষ্ট হুম ফট স্বাহা। ওং নমো ভগবতে হনুমতে মম কার্যেষু জল জল প্রজ্জ্বল প্রজ্জ্বল অসাধ্যম সাধ্য সাধ্য মম রক্ষ রক্ষ সর্বদুর্ভেষ্ট হুম ফট স্বাহা। ওং নমো ভগবতে হনুমতে মম কার্যেষু জল জল প্রজ্জ্বল প্রজ্জ্বল অসাধ্যম সাধ্য সাধ্য মম রক্ষ রক্ষ সর্বদুর্ভেষ্ট হুম ফট স্বাহা। ওং নমো ভগবতে হনুমতে মম কার্যেষু জল জল প্রজ্জ্বল প্রজ্জ্বল অসাধ্যম সাধ্য সাধ্য মম রক্ষ রক্ষ সর্বদুর্ভেষ্ট হুম ফট স্বাহা। ওং নমো ভগবতে হনুমতে মম কার্যেষু জল জল প্রজ্জ্বল প্রজ্জ্বল অসাধ্যম সাধ্য সাধ্য মম রক্ষ রক্ষ সর্বদুর্ভেষ্ট হুম ফট স্বাহা। ওং নমো ভগবতে হনুমতে মম কার্যেষু জল জল প্রজ্জ্বল প্রজ্জ্বল অসাধ্যম সাধ্য সাধ্য মম রক্ষ রক্ষ সর্বদুর্ভেষ্ট হুম ফট স্বাহা।